सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। अपन देश में अग्नि प्राइम के कैल गेल सफल परीक्षण। ई मिसाइल 2000 किलोमीटर तक मार कर सके है। अब 102 डायल करला पर सरकारी और निजी दोनों एम्बुलेंस आम आदमी के उपलब्ध हो जाए। बिहार के बाढ़ प्रभावित जिला में पंचायत चुनाव अंतिम चरण में करावल जा सका है। अब प्रखंड प्रमुख के खिलाफ कुलम 21 बार अविश्वास प्रस्ताव लावल जा सका है। जम्मू कश्मीर में फिर से कालूचक और सुजवान में ड्रोन देखल गए। वित्त मंत्री निर्मला सीतारमन छोट कारोबारू लेल सस्ता कर्जा देवे के कैलन ऐलान। समाजवादी लोक परिषद पार्टी केंद्रीय वित्त मंत्री सीतारमन और बिहार के वित्त मंत्री सह उप मुख्यमंत्री तारकिशोर प्रसाद भी चिट्ठी लिख के लोन के किस्त में छूट देवे के मांग कैलन है। ये जानकारी पार्टी के अध्यक्ष हिमांशु शेखर दिलका। अपन देश में पिछलका 24 घंटा में कोरोना संक्रमित के संख्या 37,566 तक पहुंच गया। पिछलका 24 घंटा में 907 कोरोना संक्रमित के मरे की भी सूचना है। गया में तुम्मा फेरी मगही फिल्म के लेके प्रभात वर्मा गया के कलाकार और मगही साहित्यकार सभा से संपर्क साधना। जल्दी तुम्मा फेरी मगही फिल्म के शूटिंग राजगीर के साथे गया में कैल जाए। ट्विटर जम्मू कश्मीर और लद्दाख के भारत के नक्शा से बाहरे कर देलक हल, बाकी बाद में एकरा में सुधार कर लेवल गए। लड़की सभे के धर्मांतरण के लेके सिख समुदाय जम्मू से लेके दिल्ली तक कैलन प्रदर्शन। उत्तराखंड के जोशी मठ भीड़ टूटल हाथी पहाड़। किशनगंज में कनकई नदी में दूल्हा अपन दुल्हन के कंधा पर उठा के नदी पार कैला। सहरसा के घोघा गाछी गांव में ठनका गिरे से दादी और उनका 4 गो पोता के मौत हो गया। श्रीनगर में लश्कर के 2 गो आतंकी ढेर कर देवल गेलन, जकरा में एगो नदीम अरवार भी शामिल है। एकरा में सीआरपी के 3 गो जवान भी घायल हो गए। कोरोना वैक्सीन में भारत अमेरिका से आगे हो गया। झुरोंग देखौलक मंगल ग्रह के पत्थल वाला जमीन के सुंदर नजारा। बांग्लादेश के राजधानी ढाका के एगो 3 मंजिला मकान में विस्फोट होवे से 7 आदमी के मौत के खबर है त 400 आदमी घायल हो गए, ऐसा सूचना है। अमेरिका में तापमान 46.1 डिग्री तक पहुंच गया। वहां लू लहर से आदमी परेशान है। ईरान समर्थित मिलिशिया के इराक और सीरियाई ठिकाना पर अमेरिका कैलक जबरदस्त एयर स्ट्राइक। ओजस्वी के सदस्य सभे गया आजाद पार्क और गया जिला हिंदी साहित्य सम्मेलन के परिसर में पौधारोपण के काम कैलन। फतेहपुर के गुरपा क्षेत्र के गरीब गुरुआ आदमी के बीच बौद्ध भिक्षुक सभे बांटलन राशन और कपड़ा। ग्वालियर में बंधक बना के 11 मजदूर के रखल गया हल, जकरा सही सलामत छोड़ा लेवल गया। सभे मजदूर गया पहुंच गए। 20 दिन में कल सोमवार के गया जी के तापमान सबला बेसी 36 डिग्री रिकॉर्ड कैल गेल। डेल्हा के बागेश्वरी बम बम मोहल्ला के रहे वाला गजेंद्र मिश्रा के 12 वर्षीय बेटा शिवम के अपहरण कर लेवल गेल। अपहरणकर्ता उनकरा से पैसा के मांग कर रहलन है, न तो धमकी दे रहलन है कि वो शिवम के किडनी बेच देता। हरियो भीड़ लगल टावर से 22 गो बैटरी चोरी हो गया। और अब कुछ खेल के समाचार। 25 मीटर एयर पिस्टल स्पर्धा में राही सरनोबोत जितलन स्वर्ण पदक। यूरो कप में बेल्जियम पुर्तगाल के 1-0 से हरा के क्वार्टर फाइनल में जगह बना लेलक। Wimbledon grand slam tennis championship में नोवाक जोकोविच जीत से कैलन आगाज। दक्षिण अफ्रीका दोसर का टी20 मैच में वेस्टइंडीज के हरा देलक है। पहिल का टी20 मैच वेस्ट इंडीज जीतलक हल। भारतीय क्रिकेट टीम श्रीलंका में पहुंच गेलक। सिमरनजीत कौर आउ गौरव सोलंकी के अर्जुन पुरस्कार लेल नामित करल गेल है। जहाँ तक मौसम के सवाल है, मौसम विभाग सूचना देलका है कि बिहार में 2 दिन आउ बारिश हो सका है। साथे साथे ठनका ठनके के भी पूरा संभावना है। अपने सभे से निहोरा, कोरोना से बचेले मुंह और नाक पर मास्क लगाते, सोशल डिस्टेंसिंग के पालन करते, दिन में नीमन से हाथ 5 बेर धोते। और हाँ, जो उम्र 18 बच्चा से ऊपरे हो गई है तो कोरोना वैक्सीन जरूर लगवाते। चले चले अपने सभे के एक बेर फिर से भुलेटन काका के राम राम।